आकाशवाणी कटक समाचार दर्पण। पुरी चलित मास 27 तारिख शुक्रवार आषाढ़ मास शुक्लपक्ष द्वितीया तिथि अनुष्ठित होब महाप्रभुंक रथयात्रा। श्रीमंदिर रे द्वादश यात्रा मध्यरु अन्यतम प्रमुख यात्रा भाव परिगणित महाप्रभुंकर एही घोषयात्रा बा श्रीगुंडीचा यात्रार स्वतंत्रता रही। परंपरा अनुसार वर्षके थरे एही यात्रा रे स्वयं मूल विग्रह मान रथारूढ़ होई जन्मवेदी श्रीगुंडीचा मंदिर को विजे करिथांती। भक्त और श्रद्धालुंक मनोवांछा पूर्ण सह दर्शन नहीं एही महान यात्रा श्रीक्षेत्र रे काहीं केते वर्ष हेब अनुष्ठित होई आसुची। श्रीमंदिर को प्रवेश करिपारुनथिबा अणहिंदू भक्त मानक उद्देश्य रे महाबाहु एही यात्रा रे श्रीमंदिर छाड़ी बाहर को आसिथांती बोली विश्वास रही। एपरिक अनेक ऐतिहासिकंक मतरे राणी गुंडीचांकु देइथिबा प्रतिश्रुति पालन नहीं श्री जगन्नाथ निजे भाई भौणी को धरी मध्य एही नवदिनात्मक यात्रा रे आसिबार विधि रही। परंपरा और विश्वास को नहीं एही प्राचीन और पुरातन यात्रा प्रतिवर्ष भली चलित वर्ष मध्य अनुष्ठित होबाकु जाउछि। गत अक्षय तृतीया ठारू एही यात्रा एक प्रकार आरंभ होइथिबा बेले तीन रथ निर्माण कार्यर शुभारंभ होइथिला। वनजाग पद्धति रे पूजापाठ होमयज्ञ पर तीन रथर निर्माण नहीं विश्वकर्मा महारणा और अन्यान्य सेवकंकु नियोजित करा जाइथिला। जगन्नाथ महाप्रभुंक नंदीघोष, बड़ भाई बलभद्रंक तालध्वज और मां सुभद्रांक दर्पदलन रथ निर्माण एवं जोरसोर जारी रही। रथ खଳାରେ महारणा, भोई, कमार, करती, रूपकार, चित्रकार और दर्जी सेवक मानक द्वारा निर्माण हेउछि भव्य दिव्य रथत्रय। परंपरा अनुसार तीन रथर चक निर्माण पर भौरी तिथि चक अख डेरा नीति संपन्न होइथिला। परे शीतल षष्ठी रे निर्माण होइथिबा समस्त चकरे अख संजोग करा जाई एहा उपरे दंडा पका जाइथिला। रथरे गरगरा पका जाई गयल मोड़ा जाइथिबा बेले चारि नाहाका उठा जाइथिला। रथरे पार्श्व मुहांट लगाजिबा सह 14 नाहाका बुला जाई एहा उपरे 6 काठी लगा जाइथिला। सेहिपरि तीन रथरे तीन परस्त भूई उठिथिबा बेले पोटल पाराभाड़ी आदि कार्य बाकी रहिछि। महाप्रभुंक महिमारु चलित वर्ष रथ निर्माण कार्य शृंखलित भाव जारी रहिथिबा विश्वकर्मा महारणा मत रखिथिबा बेले रथयात्रा पूर्वरु रथ प्रस्तुत हेबा नै विश्वकर्मा महारणा विजय महापात्र सूचना दैछन्ति। सेहिपरि महाप्रभुंक रथयात्रा पूर्वरु अन्यतम प्रमुख यात्रा भाव स्नान यात्रा शेष होइछि। रथयात्रा पूर्वरु एही यात्रार महत्व रहिथिबा बेले 108 गड़ु सुबासित जल प्रत्यक्ष स्नान नीति होइथिला। सुनाकूपरू संगृहित जल को गराबड़ू सेवक माने स्नान वेदी उपरे विजय कराइथिबा बेले पूजापंडा माने ताकू अभिमंत्रित करथिले और स्नान नीति अनुष्ठित होइथिला। परे श्रीजीव माने हाथी बेश बा गजानन बेशरे भक्तंकु दर्शन देइथिले। एही बेश दर्शन रे मोक्ष मिलिथाय बोली विश्वास रहिछि। भक्तर मन रखी महाबाहु एही बेशरे दर्शन देउथिबा विश्वास रहिथिबा बेले एही बेश दर्शन पर श्री विग्रह माने प्रत्यावर्तन करिसंति। तेबे स्नान हेतु श्री विग्रह माने ज्वरे पीड़ित होइथांती। श्री जगन्नाथ संस्कृति गवेषक पंडित सूर्यनारायण रथ शर्मा ए संपर्क में कहते झाड़ गम गम बोही जाउथिला, अधर पोछा हैला, दांत घसिले, कुड़कुंचिका कले, नित्य स्नान कले, स्नान पर बेश श्रृंगार हैला, तापरे जलाधिवास जो जल शीतलांकर सम्मुख भागरे जो सुना कुह अछि एवं सुना गोसाई तार मार्फतदार अछंती। अति पवित्र जल वर्षकु थरे एही जल रे ही महाप्रभु स्नान करिथांती। एही जल ही पवित्र वैदिक यज्ञर जल ही एही क्रम रे ही जल आसी अधिवास ही महापटुवार सहित जल छेक आसिला एवं चारि बाड़रे 33 बड़ ठाकुरंक पाखरे, 35 महाप्रभुंक पाखरे, 22 मां सुभद्रांक पाखरे, 18 महाप्रभु सुदर्शनंक पाखरे एपरी 108 सहस्र कुंभाभिषेक जल पूजा पंडा सामंतगण माने आसन शुद्धि ठारु अर्घ्य संस्कार पर्यंत करी जल धूप दीप नैवेद्यादि 16 उपचार रे पूजा अब समापन करी महाप्रभुंकु उक्त जल को संस्कार करी महाप्रभुंकु लागी करा जाइथिला महाज्येष्ठा पूर्णिमार एही पवित्र दिवस रे। अणबसर घरे जर उपशम नहीं दैतापति सेवक माने सेवा शुश्रूषा करिथांती। दीर्घ 15 दिन धरी एही अनबसर सेवारे श्री विग्रह मानक ओदा वस्त्र बाहर करा जिबा परे गुप्त नीति अनुष्ठित होइथाय। पंचमी दिन फुलुरी तेल लगी सह राजवैद्यंक ठारू प्राप्त दशा मूलारिष्ट औषधादि विशेष विधि जर उपशम नहीं करा जाइथाय। एथिसह महाप्रभुंकर घणा लगी सह शुद्ध सुआरंक घरू खड़ी प्रसाद विजय करा जाई श्रीअंगरे लागी करा जाए।
ଏହି ବିଶେଷ ତଥା ଗୁପ୍ତନୀତି ଦଇତାପତି ସେବକମାନେ ଗୋଷ୍ଠୀଗତ ଭାବେ କରିବା ସହ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଶ୍ରୀଅଙ୍ଗ ସୁରକ୍ଷିତ ରଖିଥାନ୍ତି ବୋଲି ବଳଭଦ୍ରଙ୍କ ବାଡ଼ଗ୍ରାହୀ ହଳଧର ଦାସ ମହାପାତ୍ର କହିଛନ୍ତି। ରୁକ୍ମିଣୀ ହରଣ ଏକାଦଶୀ ଠାରୁ ବର୍ତ୍ତମାନ ବିବାହର ପରେ ପାଞ୍ଚ ମଙ୍ଗଳା ଦିନ ମହାପ୍ରଭୁ ବର୍ତ୍ତମାନ ମଞ୍ଚା ସ୍ନାନ କରିବାକୁ ଆସିଥିଲେ। ଆସିଲା ପରେ ତାଙ୍କର ଜ୍ୱର ଆରମ୍ଭ ହୋଇଛି ଅର୍ଥ ପୂର୍ଣ୍ଣମୀ ଠାରୁ ତାଙ୍କ ଶରୀର କ୍ଷୀଣ ହେଇ ଚାଲିଲା, ମାନେ ଏ ତ ବିଶ୍ୱ କ୍ଷୀଣ ହେଇ ଚାଲିଲା। ପୂର୍ଣ୍ଣମୀ ଦିନ ଗାଧେଇକିରି ଜଳ ଲାଗି ହେଇଥିଲା, ଜଳ ଲାଗିରୁ ଯେଉଁ ବସ୍ତ୍ର ରହିଲା ସେ ଓଦା ହେଇଥିଲା, ସେ ଖୋଲା ହେଲା। ତାପରେ ପୁଣି ଭଲ ଟିକେ ନାକୁ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଗଲା। ତାପରେ ବ୍ୟବସ୍ଥା ମାନେ ଟିକେ ନାକୁ ଦେହ ମୁଣ୍ଡ ମାନେ ଏମିତି ଶରୀର କ୍ଷୀଣ ହେଇଯିବାରୁ ପୁଣି ପଞ୍ଚମୀ ଦିନ ଟିକେ ତେଲର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଗଲା। ଏମିତି ହେଇକି ନବମୀ ଦଶମୀ ଏକାଦଶୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦଶମୀଠୁ ବର୍ତ୍ତମାନ ଟିକେ ନାକୁ ଶରୀର ସୁସ୍ଥ ହେଲା। ଅର୍ଥ ଦଶମୀ ଦିନଠୁ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ସୁସ୍ଥ ଆସିଲା। ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ହେଇ ପ୍ରତିପଦା ଦିନ ପୁରାପୁରି ସେ ବାହାରକୁ ବାହାରିବେ, ୟା ଅର୍ଥ ସେ ବାହାରକୁ ବାହାରି ପଡ଼ିଲେ। ଅନ୍ୟପକ୍ଷରେ ବିଶ୍ୱପ୍ରସିଦ୍ଧ ରଥଯାତ୍ରାକୁ ଶୃଙ୍ଖଳିତ ଭାବେ ସମାପନ ନେଇ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ ଦଇତାପତିମାନଙ୍କ ସହ ବୈଠକ କରି ଅନେକ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। ଚଳିତ ବର୍ଷ ଗୋଟିଏ ଦିନରେ ନବଯୌବନ ଓ ନେତ୍ରୋତ୍ସବ ପଡ଼ୁଥିବାରୁ ଭକ୍ତଙ୍କ ଶୃଙ୍ଖଳିତ ଦର୍ଶନ ଓ ପ୍ରସାଦ ସେବନ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି। ଗତବର୍ଷ ଆଡ଼ପ ମଣ୍ଡପ ପହଣ୍ଡି ବିଜେ ସମୟରେ ଘଟିଥିବା ଅଘଟଣ ଏଡ଼ାଇବାକୁ ନେଇ ସ୍ୱତଲିପି ଅନୁଯାୟୀ ସେବା ସମ୍ପୃକ୍ତ ସେବକଙ୍କୁ ନେଇ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପହଣ୍ଡି ଟିମ୍ ଗଠିତ ହୋଇଛି। ତେବେ ରଥ ଉପରେ ଓ ପହଣ୍ଡି ସମୟରେ ମୋବାଇଲ ବ୍ୟବହାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବାରଣ କରାଯାଇଥିବା ବେଳେ ନୀତି ଶୃଙ୍ଖଳା ଓ ଶ୍ରୀଅଙ୍ଗ ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ଦଇତାପତିମାନେ ପ୍ରତିଶ୍ରୁତିବଦ୍ଧ ରହିବାକୁ ଦଇତାପତି ନିଯୋଗ ପକ୍ଷରୁ କୁହାଯାଇଛି। ଉତ୍ତମ ସମନ୍ୱୟ, ଶୃଙ୍ଖଳିତ ନୀତି ଓ ବ୍ୟବସ୍ଥାବଳୀ ଅନୁପାଳନ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଆଯାଇଛି। ସେବକଙ୍କ ସହାୟକ କେବଳ ଆବଶ୍ୟକ ସମୟରେ ରଥ ଉପରକୁ ଯାଇପାରିବେ ବୋଲି ନିଷ୍ପତ୍ତି ହୋଇଛି। ତେବେ ରଥ ଉପରକୁ ଛଦ୍ମବେଶୀ ଚଢ଼ିଲେ ଫୌଜଦାରୀ ମୋକଦ୍ଦମା କରାଯିବ ବୋଲି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ମୁଖ୍ୟ ପ୍ରଶାସକ କହିଛନ୍ତି। ସେହିପରି ସୁନାବେଶରେ ଶ୍ରୀପୟର ଓ ଶ୍ରୀଭୁଜକୁ ଭକ୍ତଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇଁ ଅବରୋଧ ନ କରିବାକୁ ସେବକଙ୍କୁ ପରାମର୍ଶ ଦେଇଛନ୍ତି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ମୁଖ୍ୟ ପ୍ରଶାସକ ଡକ୍ଟର ଅରବିନ୍ଦ ପାଢ଼ୀ। ଚଳିତ ବର୍ଷର ଘୋଷଯାତ୍ରା ପାଇଁ ଉତ୍ତମ ସମନ୍ୱୟ ଏବଂ ଶୃଙ୍ଖଳିତ ଯେମିତି ନୀତିକାନ୍ତି ଅନୁଷ୍ଠିତ ହେବ, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଦଇତାପତି ନିଯୋଗର କର୍ମକର୍ତ୍ତାମାନଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କର ସମ୍ପାଦକ, ସଭାପତି ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ସମସ୍ତ ବରିଷ୍ଠ ସେବକମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କରିଛୁ। ସେଥିରେ ଯାହା ବି ନୀତିକାନ୍ତି ଅଛି ଏବଂ ବ୍ୟବସ୍ଥାବଳୀ ହୋଇଛି ତା ଉପରେ ବିସ୍ତୃତ ଭାବରେ ଆଲୋଚନା ହୋଇଛି ଏବଂ ଶୃଙ୍ଖଳିତ ଭାବରେ କିଭଳି ଭାବରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ପହଣ୍ଡି ଯାତ୍ରା ହେବ ତା ଉପରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଆଲୋଚନା କରାଯାଇଥିଲା ଏବଂ ସେଥିରେ ସେମାନେ ତାଙ୍କର ସହଯୋଗ ମଧ୍ୟ ଦେବେ ବୋଲି ଆମକୁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି। ବିସ୍ତୃତ ଭାବରେ କେବଳ ଘୋଷଯାତ୍ରା ନୁହଁ, ବାହୁଡ଼ା ଯାତ୍ରା, ସୁନାବେଶ, ନୀଳାଦ୍ରି ବିଜେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେତେ ବି ନୀତି ଅଛି, ସବୁ ଦେବନୀତି ଅଛି, ସବୁଯାକ କିଭଳି ଭାବରେ ଠିକ୍ ହିସାବରେ ସମାପିତ ହେବ ତା ଉପରେ ବିସ୍ତୃତ ଭାବରେ ଆଲୋଚନା ହେଲା। ତାଙ୍କର ଯାହା ବି ପରାମର୍ଶ ଥିଲା ତାକୁ ବି ଆମେ ଶୁଣିଲୁ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଯାହା ବ୍ୟବସ୍ଥାବଳୀ ଯେଉଁ ବ୍ୟବସ୍ଥାବଳୀକୁ ଛତିଶା ନିଯୋଗରେ ଅନୁମୋଦନ ମିଳିଛି ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ମ୍ୟାନେଜିଂ କମିଟିର ଯେଉଁ ହାଇ ଲେଭେଲ୍ ବା ଉଚ୍ଚସ୍ତରୀୟ ପ୍ରଶାସନିକ କମିଟି ଅଛି ସେଥିରେ ଯାହା ଗୃହୀତ ହୋଇଛି ତାକୁ ଆମେ ଜଣେଇଲୁ ଏବଂ ସମସ୍ତ ଯାହା ବି ବ୍ୟବସ୍ଥାବଳୀ ବା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହୋଇଛି ସେଥିରେ ସେମାନେ ସହମତି ପ୍ରଦାନ କଲେ। ବିଶେଷ କରି ଯେହେତୁ ଗତ ବର୍ଷ ଆଡ଼ପ ମଣ୍ଡପ ପହଣ୍ଡି ବଡ଼ ଠାକୁରଙ୍କର ଯେଉଁ ଅଘଟଣ ହୋଇଥିଲା ସେଭଳି କୌଣସି ଯେମିତି ପୁନରାବୃତ୍ତି ନ ହୁଏ ତା ପାଇଁ ଆମେ ଯେଉଁ 3 ଜଣିଆ କମିଟିର ପରାମର୍ଶରେ ଯେଉଁ ନିର୍ଦ୍ଦେଶାବଳୀ ଆସିଛି ବା ରେକମେଣ୍ଡେସନ୍ସ ଆସିଛି ତାକୁ ମାନିବା ପାଇଁ ତାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିଛୁ, ଯେଉଁଥିରେ କି ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଆମେ କହିଛୁ ଯେ ପହଣ୍ଡି ସମୟରେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରାଧିକୃତ ସେବକ ଥିବେ ସେମାନେ ହିଁ କେବଳ ରହିବେ ଏବଂ ସବୁ ରଥ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମେ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀ ନିୟୋଜିତ କରିବୁ ଯେଉଁମାନେ ତାକୁ ତଦାରଖ କରିବେ ଏବଂ ରଥ ଯାତ୍ରା ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଏବଂ ରଥରେ ଅବସ୍ଥାନ କରୁଛନ୍ତି ଶ୍ରୀଜୀଉମାନେ ସେହି ସମୟରେ ଯାହା ବି ବ୍ୟବସ୍ଥାବଳୀ ଅନୁଯାୟୀ କାର୍ଯ୍ୟ ହେବା କଥା ତାକୁ ସେମାନେ ସହଯୋଗ କରିବେ ବୋଲି ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି। ରଥଯାତ୍ରାକୁ ନଜରରେ ରଖି ପୁରୀରେ ବ୍ୟାପକ ସୁରକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି। ପହଲଗାମ ଆକ୍ରମଣ ପରେ ସାରା ଦେଶରେ ହାଇ ଆଲର୍ଟ ଜାରି ହୋଇଥିବା ବେଳେ ଜନଗହଳିପୂର୍ଣ୍ଣ ଅଞ୍ଚଳରେ ସୁରକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ବ୍ୟାପକ କଡ଼ାକଡ଼ି ନେଇ ନିର୍ଦ୍ଦେଶ ରହିଛି। ଏହି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ପୁରୀ ରେଳ ଷ୍ଟେସନ ସମେତ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସମ୍ମୁଖ ବଡ଼ଦାଣ୍ଡ ତଥା ପୁରୀର ଏକ ପଞ୍ଚତାରକା ହୋଟେଲରେ ବିଭିନ୍ନ ସିକ୍ୟୁରିଟି ସଂସ୍ଥାକୁ ନେଇ ମିଳିତ ଭାବରେ ଆଣ୍ଟି ଟେରର ମକ୍ ଡ୍ରିଲ୍ କରାଯାଇଛି। ଯଦି ଆତଙ୍କବାଦୀମାନେ ଆକ୍ରମଣ କରନ୍ତି ତାର ମୁକାବିଲା କରିବା ସହ କିଭଳି ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ଓ ଭକ୍ତଙ୍କୁ ସୁରକ୍ଷା ଦିଆଯାଇପାରିବ ସେ ନେଇ ପୋଲିସ ଓ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଆଣ୍ଟି ଟେରର ଟିମ୍ ସଜାଗ ଅଛନ୍ତି। ଏଥିସହ ଆର୍ପିଏଫ୍, ଜିଆର୍ପି, ସ୍ୱତନ୍ତ୍ର କମାଣ୍ଡୋ, ଏସ୍ଓଜି, ଅଗ୍ନିଶମ ବାହିନୀ, ଓଡ୍ରାଫ୍, ପୁଲିସ ଭଳି 11ଟି ଟିମ୍ର ମିଳିତ ସହଯୋଗରେ ମକ୍ ଡ୍ରିଲ୍ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା। ଆତଙ୍କବାଦୀମାନେ ଭକ୍ତଙ୍କୁ ବନ୍ଧକ ରଖିଥିବା ବେଳେ ସେମାନଙ୍କୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଟିମ୍ ମୁକୁଳାଇବାର ମକ୍ ଡ୍ରିଲ୍ କରାଯାଇଥିଲା।
ତେବେ ଆତଙ୍କବାଦୀଙ୍କୁ କିଭଳି ମୁକାବିଲା କରାଯାଇ ଯାତ୍ରୀଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରାଯିବ ତାହା ହିଁ ମକ୍ଡ୍ରିଲ୍ର ମୂଳ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥିଲା ବୋଲି ପୁରୀ ଆରକ୍ଷୀ ଅଧୀକ୍ଷକ ଭିନିତ ଅଗ୍ରୱାଲ କହିଛନ୍ତି। ରଥଯାତ୍ରାରେ ଲକ୍ଷାଧିକ ଭକ୍ତଙ୍କର ସମାଗମ ହେବ। ବହୁ ଭକ୍ତମାନେ ଟ୍ରେନ୍ ମାଧ୍ୟମରେ ବି ପୁରୀକୁ ଆସିବେ। ଗୋଟେ ମଲ୍ଟି ଏଜେନ୍ସି ମକ୍ଡ୍ରିଲ୍ଟା କରାହେଇଛି ରେଲୱେ ଷ୍ଟେସନରେ। उद्देश्य थिला कि रेलवे प्लेटफॉर्म रे जदि कोनोसी प्रकार असामाजिक घटना जदि घटुची सेइथरे जदि कोनोसी इंटरवेंशन करिबा को पड़े तो तार ड्रिल आमे केमती करिबा। एई ड्रिल रे पूरी पुलिस पाखापाखि 11टा एजेंसी एथिरे पार्टिसिपेट करिसंती इंक्लूडिंग पूरी पुलिस, एसटीयू, एनडीआरएफ, ओड्राफ, मोर मेडिकल टीम, जिला प्रशासन समस्तंकु नहीं कि आमर रेलवे रो टीम समस्तंकु नहीं कि ये ड्रिलटा आज करा हेइची बहुत सुचारू रूप से हेइची। एथिरे मुख्य उद्देश्य थिला कि जो इंटरवेंशनिंग टीम निजर सेफ्टी केमती मेंटेन करी कि पेरिमीटर कंट्रोल करी कि असामाजिक लोकों को क्लियर करी कि विक्टिम मानकर सेफ्टी सिक्योरिटी एंड तांकर स्मूथ इवैक्यूएशन एंड तांकर मेडिकल असिस्टेंस तार सांगरे कोनोसी प्रकार रो कमोशन जेमती न हो तार पई हमर प्रिपरेशन थिला। पूरा ड्रिलटा बहुत सुचारू रूप से हेई। रथयात्रा पूर्व श्रीक्षेत्र में एने व्यापक प्रस्तुति प्रशासनिक स्तर में मध्य अनुष्ठित होईछि। लक्षाधिक संख्यार भक्त और श्रद्धालुं आगमन को नजर रखी सरकार पक्षर समस्त विभाग कार्य करुछि। श्रीमंदिर प्रशासन, जिला प्रशासन और पुलिस प्रशासन पक्षर एप्रति विशेष ध्यान दि जाउछि। श्रृंखलित रथयात्रा नहीं रथयात्रा समन्वय बैठक करा सह सबु विभागर कार्य समीक्षा करा जाइछि। रास्ताघाट मरामती सह गमनागमन व्यवस्था, पानीय जल, स्वास्थ्य, निरवच्छिन्न आलोक व्यवस्था उपर गुरुत्व दि जाइछि। व्यापक संख्यार बस और ट्रेन चलाचल सह ट्राफिक नियंत्रण और भीड़ नियंत्रण नहीं पुलिस मुतयन करा निष्पत्ति होईछि। सेहिपरि चलित वर्ष रथयात्रा रे प्रथम थर लगी सीसीटीवी कैमेरा सह एआई कैमेरा लगाजिबाकु निष्पत्ति होईछि। रथयात्रा को श्रृंखलित करने नहीं आईन मंत्री समीक्षा करथिबा बेले मुख्यमंत्री मध्य शेष समीक्षा बैठक नेबार कार्यक्रम रहिछि। अनुष्ठित बैठक पर आईन मंत्री पृथ्वीराज हरिचंदन कहिसंती जो रिपोर्टिंग कले विभिन्न विभाग अधिकारी माने अनेक गुड़िए काम पाखापाखि मत लगुच 80% काम संपूर्ण हो सारी। तेणुक आउ जो रहा 20% काम ताकू सारिबाई जो कथा अच्छी समय यथेष्ट अच्छी। रथ यात्रा पूर्व श्रीगुंडीचा पूर्वर यथेष्ट पूर्व तार आम ए कथा को संपूर्ण रूपे सारू ये बाबद में भावुची जो कॉन्फिडेंस अच्छी अंततः विभाग मानक उपरे से माने एक कथा को सारे एवं विशेष करिकी मोर गोटे कथा कहवा कथा जे समस्तंकर आज सहयोग मिली। मोर जो विश्वास अच्छी जे महाप्रभु तांकर रथयात्रा को निजे करांती, निजे महाप्रभु रथ को निजे पहंडी होकर आसती, निजे रथ गड़े और निजे रथ को लेकिन जाती। आम समस्ते केवल से सहयोगी भूमिका से कार्यटी को आगक नापी चेष्टित हो। तेणुक महाप्रभुंकर करुणारू निश्चित भाव में चलित वर्ष रथयात्रा मोर संपूर्ण विश्वास अत्यंत सुरुखुर हम एवं जोटी जहाँ जहाँ कमी अच्छी ताकू विभिन्न समय मानवर मंत्री माने जो माने विभाग मंत्री जो विभाग गुड़िक समीक्षा करागला से माने भी व्यक्तिगत भाव में आसिक तार तर्जमा करेंगे, तार समीक्षा करेंगे एवं समस्तंकर सम्मिलित उद्यम रे मोर संपूर्ण आशा अच्छी जे रथयात्रा संपूर्ण रूपे सफलतार सहित एवं सुरुखुर हम। समाचार दर्पण आज एतिकी। प्रस्तुति आंचलिक संवाद विभाग और उपस्थापन मु सत्यव्रत बेहुरा।